मोर लाइन होगे क्लियर। ओ राजू नाऊ ला त भैया, मैं ही ह पियारे हंव मोर लाइन क्लियर करे बर। तुमन काला जानहू? बात अइसे गा, सुनत रह न मास्टर। कइसे? मैं ह ना बचपन से चाहत रहे हंव टूरी ला, तेला ए साले टूरा लाइन मारा। हाँ, हाँ। अउ चल भाई, अतका दिन के प्यार हे कहिके मैं ह। हाँ। अउ दोस्त तक दोस्त हे, चल तोर नाम कहि दे रहेंव। अइसे का? फुल दू ठन गोवा ल पिया देंव मास्टर। अइसे का? टूरा टल्ली। हाँ, हाँ। अब मोर लाइन क्लियर, भले ओकर दई मारिस ते मारिस। कहाँ बे बिमला? अपने जमा दिस। अब आ, कबड्डी खेलेंगे इधर, आ। बस रे। ए बिमला, देखे हो बिमला ला? उसने जान का बिकट छरथे, देखे से नहीं। हाँ, अरे आ न रे, काजल, दुखई। काजल, तोरे बर मैं हूँ काजल। काजल, काजल, तोरे बर मैं हूँ काजल। दिखावा हवे तोर प्यार हा। माया मोला नइ करना, दीवानी, माया मोला नइ करना। माया मोला नइ करना, दीवानी रे, माया मोला नइ करना। माया मोला नइ करता, माया मोला नइ करता, दीवानी रे, माया मोला नइ करता। रा, रा, रा। अब भी खेलेंगे रे। ई करा के बता। हेलो। अब ए करा के बता तो। अब ए करा तो, ए करा। ए करा। मैं कूद दूं। देख, मैं ह मईलोगिन जात कहिके ना, मैं कहींच नइ करत हंव डोकी दई तोला, हैं? अउ ते फोकटे फोकट के मारथस वो, जे कला नइ मारना हे, ते कला मारत। ये तोर बता दे हो ना, हैं? ते का गलती करे हे ओकर ले तेला? गोठियान दई, ओकर ले गोठियानो। ते का गलती करे हे तेला सोच। मैं का गलती करे हंव भैया? अब ओकर बाद फेर बता मोला। आज पूरा छर्रा कोटी फेंका गे रे, मत देखा। नहीं वो डोकी दाई, तुंहर घर सुंदर अकन रिश्ता लेगे हों, बने एक ले दू हो जाए कहिके बने तोर बनौती ल बनाए हों। त उसने बिगाड़े कहिके, बिगाड़े कहिके चकचक, हाँ? करना नहीं तो। बढ़े के ना वो। अउ कहूँ का टूट दिस सूजी देवाबे, बतात हंव गोड़ हाथ। मारथस मार, भक भक ही नहीं तो। तोला तिही कर खड़े खड़े ऑपरेशन करहूँ बतात। मोला अतका मारे हस, मैं चार झन ला मीटिंग सकेलहूँ। जा, जा, जो सकेलना सकेल ले जा। ते आबे, जवाब देबे। अरे मैं आहूँ जवाब दूहूँ, जा। बिमला नी डरे काकरो से। जा, चार झन ला सकेलबे ना, नाक ला ऊंच करके कहाथस, जा सकेल ले। तोला रे बिमला। हाँ, जा, जा, जा। तोर अतका देहे नहीं, तेला अतकी बड़ कर दूँ। कहाँ बे कोतवाल? अब मोर दिमाग खराब हो गे, आत रह। अबे कोतवाल! कोतवाल ना। ए कोतवाल! का होगे जी? अतना बेर से साले आवाज देत कहाँ गे रहे हस रे? अरे कइसे करबे, नींद पर गे रही जी। नींद पर के साले, यहाँ मोर पूरा खल्ली ओदर गे हे साले। काय खल्ली ओदर गे जी? अबे ते अभी मीटिंग सकेल अभी। अभी मीटिंग सकेलना हे? अभी इच कर, मैं इच कर खड़े हों। हाँ, कइसे? कइसे? हाँ। कइसे का, मोला बिमला बिकट फटत ले मारे हे। बिमला तोला फटत ले मारे हे? त जी। हिया, ओकरे सेती मीटिंग सकेलना हे। हो। ले चल ठीक हे, मैं अभी सकलात हूँ। ते अभी जा। हाँ। वो तहसीलदार, राहेर दार, उरीद दार, ये जतका दार हे नी, सब ला भी बुला कर। मैं पूरा चना दार ला बुला के लात हूँ। ते अभी जा। हाँ। अउ मुनियादी कर। ले ठीक हे। मैं इच कर बैठे हूँ। इच कर बैठे रह। जा। सुनो, सुनो, सुनो। आज का कथे, गुनारू ला बिमला ह फटत ले मारे हो। त सब झन ला, ए गांव के मंच के पास में सब ला मीटिंग आना हे, खाना पीना खा के हो। ये गुनारू। यहू डान पार न बे, एती के मन सुनेच नहीं हे रे। यहू डान के मन पारना हे। पूरा गांव भर ल बला रे। ले ठीक। सुनो, सुनो, सुनो। बिमला हा गुनारू ला फटत ले मारे। त हमर गांव के मन हा मंच के पास मीटिंग आवत जाऊ हो। अबे थोड़ा गिरा के बोल रे, डाउन। बिकट मारे रे भैया। अउ बिकट गिरा के बोलो रे। एकदम गिरा के बोल ना भाई ते यार। ले ठीक हे। सुनो, सुनो, सुनो। गुनारू ला बिमला फटत ले मारे हे, छर्रा कोटी छरिया गे। तब मंच करा मीटिंग सकला जाऊ हो। होइस रे गुनारू। सरपंच ला कोन मैं बलाहूं बे? त सुन, हांका परिया हों त का सुनिस नहीं होही जी? सरपंच ला बला, पटइल ला बला, गांव सियान ला बला, सब झन ला बला, अभी बला। ले ठीक हे। ए कहाँ जी सरपंच साहब? ए पटेल! हाँ, तोर कातिल अदा मैं होगे फिदा, तोर कातिल अदा मैं होगे फिदा, तोर कातिल अदा मैं होगे फिदा, तोर कातिल अदा मैं होगे फिदा। अब जान डारे मैं तो, काला तोर वो कतो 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 मैं तो। ए पटई। ओ कथों मैं तो गा। ए पटई। कैसे नहीं आज? ओती मुनियादी करथे, बलात हे। बला ना भाई। हाँ। यार, मीटिंग में। इतना लेट। हाँ। तो मीटिंग में जाना जरूरी है भाई। हाँ। है ना? चल, का बात है, कैसे ते सुन के आ जाथन, है नी? हाँ। चल, चल। हेलो। या, कोतवाल। या, नमस्कार गा जी पटेल साहब। नमस्कार, नमस्कार। अउ सब बने बने? हाँ, सब बने बने। का बात? अउ तो मोंगरा भौजी कैसे हे? हाँ? मोंगरा भौजी कैसे हे? भौजी वौजी ल मत पूछ साले। या। एती मोर खल्ली उधर गे। अरे काबर मीटिंग सकलात हस तेला बता। अरे भाई, वो हमर गांव गुनारू नहीं हे? हाँ, हाँ। गुनारू जी। घुंघरू बे, घुंघरू। हाँ, हाँ, ओसने, ओसने। हाँ, घुंघरू। हाँ, तो वो बिमला डोकरी हे ना, फटन ले मारे पूरा छर्रा कटोरी छरिया गे ओकर। हाँ। घुंघरू ला बिमला ह कस के मारे हे। हाँ। तो कोन सकले हे मीटिंग ला? यह बटन घुंघरू सकले हे। ऐसा का? हाँ। ए, पटई। हाँ। यहू ल बता ना। या बाप सुनत तो हे पटेल ह। कैसे जी? हाँ, हाँ। चल ओकर नियाव करे बर बुला हे। कथे। ऐसे का? घुंघरू ला। हाँ, हाँ। चल, ओकर नियाव कर देथन। चल। चल, चल, चल। कहाँ रे घुंघरारू? ए घुंघरू। कहाँ हे? या, ये दे ले। यहाँ तो बैठे घुंघरू हा। उठ नहीं सकत हे। काय जी? काबर आए हो भैया? घुंघरू। ओए। का बात हे बाबू, काबर सकले हस मीटिंग ला तेहा? तुमन जानो जी, मीटिंग में आए हो ते मन। बड़ा ढंग के गोठियाथे जी। तिही त मीटिंग सकले बर कहे जी। अच्छा, मैं बोले पूरा गांव के मन आ गे, यहाँ दे पूरा। ओहो, ते कोतवाल ला बोले हस नहीं? का करबे, यहाँ देख ना भैया, ये दे, देख। कैसे? यहाँ मोर बेल्ट ह घलक गए हो गे। कैसे हो गे? ये देख ना जी, मोला बिमला ह बिकट छरे यार, यहाँ दे। साले मोर टोपी सब मैला गे। या। त कैसे करबो? कैसे करबो नहीं, ओला बलाओ, डांटो। या। हमन काय करे हन ओला? अजी, वो मोला बिकट छरे हे, दू चार पैसा वाला डांड़ो, तुंहर बीड़ी माखुर के काम हे। या। ओहो, सही में भारी मार दिस रे घुंघरू। अउ पूछत रे बता। वाह। देखाओं, खोल के देखाओं। ए, नहीं खोलना हे रे। नहीं रे, आन दे। खोलना नहीं हे। मैं कथों देखाहूं तभे मानहूं का। ओहो, त एकर बर पटई। हाँ। सुन ना। कइसे? ते सियान हरस इंचक ना। हाँ, हाँ। हाँ। ते सियान हरस जी। मैं हा मुख्य सियान हरों, अध्यक्ष हे इहाँ के। अध्यक्ष हस। हाँ, ग्राम समिति के। अउ ये पटइल ये दे। त ए आपसी मान एक कनी देख। कइसे? ते सियान हस ना? हाँ, हाँ। ओला दू चार पैसा डांड़, आधा ल मोला देबे, आधा ल ते धर। या! बात खतम। लेकिन ओला डांड़। ठीक हे, चल, ओकर मन के चल, गलत रहा समझ। तो गलती काकर डहर हे, त ओला मोला देखे लागही। पूरा सरासर गलती बिमला के यार, मन देखे, बता न वो दीदी। कोन देखे? ई मन देखे? देखे बाबा, बता न बहू। कइसे करिस रे? या! ओ, देखे। ओहो। रा, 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 रा। अब बता, वो भगवान के रूप ह बोलत हे। एकर बारे में तो बिमला ल बलाय लागही पटई। हाँ। है? हाँ। अउ जब तक के बिमला नी बलाबो, तब तक नियाव नी होय। नी बने। है नी? हाँ गा। ते कर ले। जी, पटई बिमला ल बला तो। ले, मैं बुला के लात हूँ, पट ले। हाँ। कहाँ वो बिमला डोकरी दाई? बला साले ला। काय गा? अरे ये बिमला डोकरी दाई। अरे काय हे? अरे, आगेस वो। सुन ना। हाँ। चल, तोला पटेल, सरपंच अउ का कथे, कोटवार मन सब झन सकला हे, त बुलावत हे तोला। हाव, हाव, हाव। केते कर जाना हे बाबा? मंच करा। मंच कर जाना हे? हाव। चलो, चलो, चलो। चलो। ये दे ले। ओ, कइसे के बल्लू? या, अरे, ये। पटेल, या, ए! या, या। अरे, का हो? अरे, अरे, अरे। ए, पटेल। हो गे ना वो, पटेल। हो गे वो, हाँ, हो गे वो, या। हो गे वो। ओहो। ए, बिमला, कइसे करथस वो ते वो? कइसे करथस भाई? ओहो। सियान मन आबे त ओकरो लिहाज कर भाई। सहीच बात होही पटई। हमन हाबन त तो एला अतका घिला घिला के मारत हे। हाँ। भाई, अउ नी रहे हो बताओ कतका नी मारे होही। हाँ। अरे एला तोप ना रे घुंघरू। काला तोपबे रे भैया, सब चोरो बोरो हो गे। एला तो नंगा छरे के लइक हे बाबा हो। या। आओ, आओ, एला नहीं। मारो, आओ। जियत गाड़े के लइक हे, जियत गाड़े के लइक हे। या। ओहो, ए बिमला। हाँ। ए घुंघरू कहना हे। हाँ। कस के मारे हस का घुंघरू? नहीं, सुन ना। ओ ना, ओ चाहा वाहा नी दे भैया, ओ कुछुच नी दिस, गे रहेन ता। या। नी दे हे? नी दे हे, नी रे। ए, के दे बतात हे ओहू मन। ए, तहूँ कहा था वो? देख गा बाबा हो। मैं तो एक ठन अउ पूछत। कइसे? रा, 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 रा। हाँ, हाँ। मैं एक घाव पूछत हूँ, तहूँ मन बताहू हो। एला तुमन गोल्ला ल ढीले हो? या! हैं? अब देखा था साले जतकी बेर आथे, ततकी बेर भका भक, भका भक। हमन गाँव के मन काबर गोल्ला ढीलबो जी? नहीं, तुमन एला गोल्ला ढीले हो जी, मैं समझ गया हूँ। या। तुमन सब मिलके मोला मारना चाहत हो। मारो ना गा, मारो ना। ठीक है, ठीक है, तो समझ ही होला। अरे बाबू, हमन एला गोल्ला नी ढीले हन। तो कइसे मार दिस मोला? तोर सामने मारिस नहीं? बता। ओ डांड़, अभी डांड़, चल, अभी डांड़ ओला। ओहो। तुमन मोला तो जगह देव गा, एक हाँ, ले तो, ओकर खर्री ल हेरथों मैं। तोर पूरा बात ला पहिली बता, तोर पूरा बात ला। देख गा, अब ये हा आइस हमर घर, चाहा पानी पीस, हाँ। अउ सब चीज हो गे त एला ते चाहा वाहा नी दे हस कहात होता। देखा तो। ते चुप कर बैठे रह जी। अरे घुंघरू, ते चुप रह ना रे। अब सियान मन नियाव ल करबो। हमर नोनी सुंदर सुशील, ओकर असन कोई ए गांव में लड़की नहीं है। हाँ, हाँ, हाँ। उठत हे त बिचारी ह पानी रुकोथे, हाँ, हाँ, हाँ। अउ पाँव परत हे, हैं? अउ ओकर असन लड़की नहीं है। कभी पटाई त हुआ। बढ़िया कर। सुनो न बाबा हो। हाँ, हाँ। त ये ह का करिस कि हमर नोनी ह चमरू टुरा सन भगैया रहिस कहिके, मैं येला पूछथों। कोन किहिस? ई दे, ई दे, ई दे, ई दे। हाँ ई ठेमना हा, ई खसवाहा हा, ई लंबा नाक के हा, ई गड़ूर हा। बाप रे। माँ कसम, तेरी कसम, मैं नहीं कहे हूँ, उसने मैं नहीं कहे हूँ बाबा। ये बना बना गोठियाथे, मैं नहीं कहे हूँ नहीं जी। ए मन एक नंबर, तुम मन एक नंबर साथ देत हो रे। सही बोलत हस। मैं सही बोलत बाबा हो, ए पूरा बस्ती ल देख लो, अउ पूरा सियान मन ला पूछ लेव। देख। सियान हम बाद में बताई, बताओ तो रे। ओहो। एला जी, तुमन ह दू चार पैसा डारो, एकर टिमाली अतका ही नहीं ते घुसड़ही एकर, बतात हूँ मैं। या। ते का मोर टिमाली ल देखे हस, मोर टिमाली म जिहां हूँ नहीं, तोर एक ठक कहीं ह नी बाँची, बता। का कर ले मेरा बेइज्जती कराते हैं? तोला मारहूँ नहीं। मैं बता तो, तोर खर्री ल हेर दिहां मैं। ओहो, तुहर तो देखत हस, देखत हस, कइसे सियान मन के सामने मारे धरत मोला, देखत हस? हाँ, हाँ। अउ का नी मारिस होही? हाँ, अउ का ले, तुमन नी रहता। हाँ, हाँ, हमन नी रहता, अउ का नी मारिस होही? काला हूँ तो जी, कइसे मारे बताओ? हाँ। कइसे मारे बताओ? कइसे मारे? ओहो रे। नहीं, नहीं, सियान बतात हूँ भाई। त मोला मारबे रे। त मार के बतावे तब आदमी जानथे। अब तोला कइसे लागिस? उसने मोला लागे, एला डांड़ो जी, एला डांड़ो यार, तुमन दू चार शब्द कुछ मत बोलो, एला डांड़ो। ये में तो, ए पटई, एती आ तो। एती आ जी। हाँ, एती आ, हाँ। हमर समझ में अइसे आत हे, एकर मन के बात हे। ते का सियान अस, भोकवा गतर के खुद हरस ते, समझ नहीं आय मोला। न्याय करे बर आहे। मोला तो लागथे ना, हाँ। ये सियानिन जो बतात हे, हाँ। बात ल। हाँ, हाँ। अउ वास्तविक में रिश्ता ले गे रिहिस होही। हाँ, गे रिहिस होही, हाँ। अउ रिश्ता ल फेर टोरवा हे मन। हाँ, हाँ। काबर? हाँ। वो का कहत हे? फलानिन के, फलाना के, ओकर लइका सन भाग गे रिहिस हे, ओकर लड़की। हाँ। अइसे बतात हे। हाँ, हाँ। माँ कसम नी के हो यार, मैं कइसे गोठियाथे यार। अउ तो अउ बाबा हो, ई खसर्रा हा। त एके झन गे रिहिस धुन, एक आध झन अउ गे रिहिस हे। अरे, ये मन ह ना पूरा दाऊ घर के सना रिहिस हे, हाँ। अउ ओकर बाई हा मोर चुंदी सब्बो ल उखान दिस। या। देख, देख, देख। अच्छा, चुंदी घलो नहीं हे, सब्बो ल एकरेच किया धरा हे, सुन ना बाबू। पंचालक किया धरा हे, बता दे। ए, चुप। अरे, बात हमर फेवर में आत हे, ज्यादा मत चिल्लाओ, पासा पलट जाही त। चल, डांड़ो ने यार, तुमन कइसे करथो यार? ओहो, ये घुंघरू, ते चुप रबे ना। ले, चुप रहो रे। देख, गलती तोर दिखत हे बाबू, लाइन रास्ता में गलती तोर दिखत हे। हाँ। हैं? ले भाई, सियान मन कहात हे, मोरे गलती हे जी, अब कहात हो त देखे। हमन नहीं कहन जी, ये बतात हे त देखत हन। गलती नहीं हे त लो डांड़ो जी सीधा जी। या। ते मोला कइसे फोकटे फोकट के डांट दिही हे? मोला कइसे फोकटे फोकट के डांट दिही? हाँ, मारे, याद हे, याद हे। ए, पटाई। तोर करनी मार खाए हस, अजरहा। मैं का करे हूँ? मैं वास्तविक में ना। मैं का करे हूँ? मैं दाऊ घर के भैंसा ल ढील दो, चराल जात हूँ, बता। मैं काकरो सन लागे हूँ जी अतका दिन ले? हैं? ए। पीथों तभो मैं चुप्पे रहथों। अरे, ए घुंघरू। ओए। आज तक के हम ये गांव के पूरा भ्रमण करथन, हम ये गांव घूमथन, आज तक के ये बिमला के लइका अउ इकर पर आज तक के हम कहीं नहीं सुने हन। अउ आज कते काबर ते वइसे आगी लगा दे हो मेरे? मैं कुछ नहीं बोले हूँ भाई। ले भाई, अब सियान मन बोलत हो त मोरे गलती हे। हैं? काय वाला बता दे के मतलब गलती हे नहीं तोर? ले भाई, तुमन कहात हो, होही जी, अब कइसे गलत भैया? या। हमन कहात हन तब। हव, तुहिच मन का, अब मैं मीटिंग सकले हूँ, मोर दहन बोलते हो जी तुमन, हैं? मैं सकले हूँ त न जी, हैं? अब मोर घर के चाह पानी पिए हो। काकरो घर ला बिगाड़ना, ये ठीक बात नहीं होय। त मैं काकरोच घर ला नहीं बिगाड़े हूँ दादा, मैं बनाए जाथों, बिगाड़े नहीं जाऊँ जी। त कइसे ओकर टूरी के रिश्ता टूट गे? ओकर करम में टूटे हे जी, ओकर किस्मते अच्छा फूटा हे, त का करही नहीं जी। त कइसे टूटिस का सोची? रिहिस होही काकरो सन सेटिंग साटंग। या। ओहो। ए डोकरी बना बना बोलत हे सियान हो। हव। हमन बना बना के नहीं बोलत हन बाबा, ई चकचकहा दू दिन मोर ऊपर डोरा डालत रहिस हे। नहीं मस्त, मस्त आय। तेरे मेरे बीच में ऐसे कहा। तेरे मेरे बीच में कहा है? हाँ, उसने मंजन घासत जाए डुबो। अजी, वो गाना हरे। तेरे मेरे बीच, त मैं गुनगुना भी नहीं सकों यार। हाँ, गुनगुना सकता। हाँ, त मैं उसने वाला गाना गात रहे हूँ। अच्छा। ये कइसे कहाथे? मोला देख के ते लाइन मारत हस, इसने भदर्री का तरके तो जइसे मान लो जाते छेरी चाल जात रहा, हाँ। तइसे गुनगुनात जात रहा। हाँ, मैं गुनगुनात रहत हूँ जी एकदम, ऐसे, ऐसे, ये दे, ता, ये जबरन के बोलथे भैया, एला डांड़ो जी, डांड़ो। कइसे करबो जी? मोला फेर कइसे करबो जी? तुमन कइसे करबो कहिके मत कहो दादा, एला मोर हवाले कर दे ओला। रा, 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 रुक ना गा। ओ, तइसने तो मार कट जाहू तुमन, हाँ। सुन ना यार, मैं मीटिंग सकले, मोला सुन न ते। हाँ, ले ले तो। बता। ए बिमला हा किहिस हे कि ए टूरी हा चमरू टूरा सन भाग गे रिहिस हे, मोला किहिस हे कि कहाथे नहीं। हाँ, हाँ। हाँ। उसने कहाथे नहीं। कहाथे। त मैं हा का दूहूँ, मतलब उसने हो जाही का बता। त नहीं, त एकर मेन कलाकार कोन हे? ले त एला जाओ, कुआं म कूद दे, कहूँ कूद दी। या। या। अरे, जल्दी बात भर, दूसरा बात में आए बर माईलोगिन मन ला कथे गा। कुछ सोचना समझना नहीं हे। मैं हा एकर टूरी ल थोरे केहों जी, एकर बगल घर वाला ला केहों जी। मतलब ये दाल में काला हे, काला। है नहीं? हाँ। मतलब ये सब खेल षड्यंत्र हा। एकरे हरे। ए, घुंघरू के हे, घुंघरू। हाँ। अरे भैया, दाल में काला नहीं, दाल हा खुद काला रथे जी। का दाल हे? गलत, उरिद दाल हे। मैं का तो रहर दाल ला कथस। बात ह गोल गोल घूमत हे दाऊ हो। बात गोल गोल घुमात हस बिमला। हमन गोल गोल नहीं घुमात हन। ते ह दाऊ ल खुद बला ले, ओला फराकतनामा हो जाही, तब फेर दूध के दूध, पानी के पानी हो जाही। बला ले, भेज दे बाबा। अच्छा, एक काम करो, दाऊ ल बलाओ। ले ठीक, मैं बला के लात। अरे कहाँ दाऊ जी? तब पता चलही। ए दाऊ जी। तुमन दुनिया ल बला ले रे। ले कहाँ चल दे हो दरवाजा कुची लगा के? ए दाऊ जी। या, कोतवाल महोदय? या। ओहो, नमस्कार। नमस्कार दाऊ जी। नमस्कार, नमस्कार। चल तो तोला बुलात हे पटेल मन हा। ए दाऊ जी। या, का होगे गा? ए का हे, इकर मन के झगड़ा चलत हे। हाँ, हाँ, हाँ। बिमला अउ घुंघरू के प्रति में। हाँ, हाँ। मीटिंग बलाए हमन ला। हाँ, हाँ। तो बिमला के कहना हे कि मोर घर के रिश्ता ला तोड़वा हे। हाँ, हाँ। तो घुंघरू कहाथे मैं तोड़वा नहीं हूँ। हाँ, हाँ। है नी? का बात हे तेला ते बता। सही तो बोलत हो। कैसे मतलब? मतलब घुंघरू छरे बोले रहिते। हाँ। अच्छा, घुंघरू। एहू पार्टी बदल दिस भैया। अच्छा, अब ये सब गलती घुंघरू। ए, घुंघरू। ओए। एती आ। एती आ। गलती तोर हे बेटा, तोर। मैं उठे के हालत में नहीं हूँ, कराओ तुमन। या। गलती पकड़ा गे त उठे के हालत नहीं हो कथा, चल उठ के आए करा। एला एक काम करथन जी। उठ, उठ। एला ना, हाँ। सीधा नहीं मंगर रोड थाना में लेगथन अब। सही बात हे। तब पता चलही। हाँ। 4 दिन अंदर रही तब। हाँ। उदहान थाना लेगत लेगत एक भट्ठी कर रोक। वाह! हाँ। त थाना ये पार हे, भट्ठी ओ पार हे रे। ले ना, उती लाबो तहन जाबो, काबर पूर बिगट छरे भैया। वाह। त अभी त मेला चलत हे, मिलत नहीं हे। मेला ब्लैक वाला मिलथे ना, 180 रुपया। गोवा लगाथे ना 180। देखे? मतलब तोला पियेच के हे का? ले भाई, अब तुमन कहात हो ते मोरे गलती हे जी, अब कइसे करूं भैया? एक काम करते हैं, तोर गलती बहुत बड़े हे। अब मैं ते एके झन हों जी, मोर दोस्त साले पी के छटिया दिस। हाँ, हाँ। मैं ही पिया हूँ, कइसे करबे? या। त कइसे करबो? ऐ? तोला माफी मांगे लगही। ऐ? हाँ। ए, तोर बाबू आगे राजा। वाह। ए, राजा। हाँ, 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 खुश रह, खुश रह, खुश रह। बने समय में आए हस। अतका मीटिंग फैलाए ते कहाँ रहे जी? शहर गे रहूंगा। वाह। अब मोरो पान ना रे, ये दे। हाँ, हाँ। का हे तोर रिश्ता कर रहा हे? कतका पढ़त हे बाबू हा? पढ़त हे, रुक जा अभी। कॉलेज वालेज करत हे? हाँ, हाँ, हाँ। हाँ। अच्छा, काबर अतका झन सकला हो गा? का हे तोर रिश्ता कर रहे हैं? एकर मुर्रा बांट, मिक्सचर मुर्रा। त ओ गलत इंजाम लगा दे रहिसे, कदे चमरू के टूरा सन भाग गे कि एक बोल दे रहिसे। काकर ऊपर? घुंघरू ये हमर घर के हे। लड़वा दे रहिसे। लगा दे रहिसे। लक्ष्मी ऊपर। अच्छा, लक्ष्मी ल ते मांगे गे रहे त गलत इंजाम लगा दे रहिसे। हाँ, हाँ, हाँ। मोर लक्ष्मी ऊपर। हाँ, हाँ। हो घुंघरू, साले तोला अपन घर। ए, अरे, अरे, छोड़ाओ रे, छोड़ाओ रे। ये मार डारही रे, छोड़ाओ रे। मार डारे जी, हो गे रे जी। ओहो। अरे, हो गे तोर दाई का काट रे तो। यहू जोशी लइका हे रे। हो गे ना जी। हाँ, मन फटका जा, मने हाथ। अरे। या, तोर चुंदी उंदी सब फेंका गे रे। वहू छरिया गे। कस जी? जे आथे ते बजा देथे भाई मोला। अउ मार, अउ मार, अउ मार, अउ मार। कस जी? अरे लक्ष्मी ला मैं प्यार करत रहेंव, ते सब ला जानत रहेस, ओकर बाद ते ऐसे कैसे ओकर पर गलत इंजाम लगा सकथस यार? महूं प्यार करत रहेंव यार। अरे हो गे न बेटा, हो। ए! हो गे रे, हो गे। तोरेच कर दिल हे रे, मोरो कर दिल हे। मैं भी प्यार कर सकता हूँ। कोन रोकही रे मोला रे? तुमन रोकहू रे? बता। जब ते सब चीज ल जानत हस, त ओकर संग ते काबर प्यार करथस बे? त मैं अंदर अंदर मने मन वाला करत रहेंव यार। अब ज्यादा बढ़ गे त कैसे करबे? वो तो फेंके ही चुफान हे। तुम पागल आदमी हस यार। मैं पागल नहीं, ते पागल हस। ये डारो यार, ये डारो, मोला मारे, ये डारो, ये डारो। ओह, ले ना बेटा, तू चुपचाप रह दिया। अगर एकर बात कुछ बोले ना। इसने शिक्षा देथा दाऊ जी तोर टूरा ला। हाँ। कोई भी कहूँ कर मार दिही का बता। ठीक कहा था। नानचुन लइका ह जानथे। ते चुपचाप रह ना, जितना मरे। मैं चुपचाप नहीं रहा, अउ मार हुआ, आओ तो हमर आओ रे। सब जन जे आथे बजा बजा के जाथे मोला। अरे! ए, देख घुंघरू, तोर से गलती होगे बेटा, अउ गलती होगे ना, त चार झन दाई ददा बइठे हे अउ चार समाज बइठे हे, हाथ जोड़ के माफी मांग ले बेटा, इही में तोर भलाई हे। अरे मोर से गलती होबेच नहीं करे। वाह! अतका कुटकुट ले मार खात हस, गलती नहीं होय। ए, बिमला ल डांड़ो पहिली। त वो का गलती करे बिचारी हे? वो बिमला ल डांड़ो, तेकर बाद आज तक के हम बिमला के नाम से हम कहीं राम नहीं सुने हन। है? देख, मोला एक रहापट डेन दे ओला, तब छूटही। त ते ह गलती करे हस जी, ते खुद गलती करे हस बाबू, काकरो रिश्ता ल अइसे तोड़वाना अच्छा बात नहीं होय। हव जी, हव। मैं गलती करे हंव। अउ तोला ये चार समाज में हाथ जोड़ के माफी मांगे लागही, जाने? अउ नहीं मांगबे नहीं, त सीधा चल भैया मंगर रोड, मंगर रोड एक ठन। महूं त कहा जी, मगर रोड चलो, उती ल थाना जाबो भट्ठी से आते हुए। ओ, भट्ठी नहीं जाना हे, तोला मंगर रोड थाना में जाना हे। त मोर से गलती होगे कहत हस ते। हाँ, तोर से गलती होय। त चल हाथ जोड़। हाथ जोड़ो। अब माफी मांग ना। मैं काबर हाथ, ओ। मैं मांगबे जी माफी जी। देख ना। मैं मांगहूं जी। त जी। अउ लगा ले। अब कोई फायदा नहीं हे लगाए ले। त ले न मांगों जी, कइसे करथो? अरे बाबू, ते ह गलती करे हस। है? मैं करे हंव ना। ते गलती करे हस, त हाथ जोड़ के ते माफी मांग ले बाबू, इम तोर भलई हे। तहान ए करा रफा दफा केस ला खतम कर दे। नहीं जी, त मैं कथों का। कइसे? ए दाऊ जी ल बताएंव मैं हा। हाँ, हाँ। फलानी के टूरी फलाना सन भगा गे। भगा गे। यहू दू चार झन ले नहीं पूछ लेतिस जी, का वाह। फाट ले रिश्ता तोड़वाए। सही कहत हस तहूं हा। यहू ल डांड़ो। ए। यहू ल डांड़ो। ए दाऊ जी। हाँ, हाँ। ए बोलिस, एती आ। हाँ, हाँ। ए ह बोलिस हे कि वो फलाना के, फलानी के लड़की हा, ओकर टूरा सन भाग गे। हाँ। हाँ। तहूं पतिया गेस। त घर के त नी पतियाबे के तहूं। भोकवा गई। देखे? किसी के भी बात में आ जाते हैं यार ये लोग। देखे? गधा हस ते हा। कोई भी कुछ भी बोल दिही, पतिया जाबे। नहीं, मैं तोर टूरी सन बिहाव करहूं कबे, दे देबे कल बार। देखे? नहीं, ले दे, एला नहीं पतियात, ले, ओला पतिया गे। नहीं दाऊ। एकदम मूर्ख आदमी। तहूं हा सोचे समझे के लइक दाऊ हरस। ये दाऊ हे। है? तहूं समझ लेना रहिसे। पहली उकर घर जाए के पहली पूरा तर्क लगा ले रहतेस। हाँ। दू चार झन ला पूछ ले रहतेस। पूछ ले रहतेस। है? तब जाके वो रिश्ता ल तोड़वा रहतेस। अरे, तुही ल पूछ लेतिस ए गांव के सियान। मुही ल पूछ ले रहतिस, मैं सियान हों गांव के। हाँ। वो तोप चंदा, तोला मोर फेवर में बोलही कि काने रे हो साले, पूरा गदर मदर कर दे। ओहो। चल ठीक हे, गए ला माफी वाफी मंगवा दाऊ जी ला। अब गलती त कर डारिस, अब कइसे करबे? वहू गलती करे हे, तहूं गलती करे हस। हैं? महू करे हों ना। ते पहली माफी मांग। ते पहली माफी मांग, तब दाऊ जी माफी मांगही। नहीं जी, त दू चार पैसा डांड़ देव जी, मोर तसल्ली बर मोला आत्मा शांति मिलही जी। त एक काम करथन दाऊ जी, हाँ, हाँ। आप मन है ना, 5101 रुपया हमर जो समिति है ना, हाँ, हाँ। गांव समिति, ओला तुमन दे। समिति नहीं बाबा, मोर हाथ में राखी। वाह! आज का मारे पीटे हे, सूजी पानी। त तोर हाथ में राखी, तब ते कइसे करबे ओ पैसा ला? 2000 ला मोला दे देव, 3000 ला तुम्हर सामाजिक खाता में राख लेव जी। तान तोला डांड़बो, तान उ पैसा ला ते फेर देबे हमन ला। नी। हाँ? मोला नरियर भर डांड़हू का जी, उसने होरी का बात। तू मत नरियर कथे। तोला आपसी में कह रहे हों नी, दोनों झन बना लेबे अइसे कहिके। हाँ। मैं तोला पियाहूं कहा जी, एक ठन नरियर में, चल बात पटा ले, चल, एकर हो मैं। का का बोलथे सियान? एकर कहना हे कि मोर एकन छूट मूट करो भाई, अइसे कहना हे। गा मोर गरीब आदमी हों, अइसे कहना हे। मुरहा पोठहा तो जी, मोर अरमान। चुरथे त खाथों, अइसे कहाथे। नहीं, नहीं, हमन चौं ल खा देथन डायरेक्ट, नहीं, चूरन उरन नहीं। त सुन ले, माफी वाफी मांग लो। हाँ। काबर गलती तो करे हो तो, तहूं बिना सोचे समझे जाके रिश्ता ल तोड़वा देस। हैं? अब यहू बिना सोचे समझे जाके तोला बोल दिस। ये गधा हे ना जी, ये दाऊ जी हे खुद। फेर गधा का? नहीं जी, तोला उटपुटांग जाके रिश्ता नहीं तोड़वाना रहिस गा। अउ दू चार झन सियान मन से सलाह ले लेना रहिस हे। मैं हूँ पिए खाए में बोल दे हूँ, मोला याद नहीं हे। अउ एक ठक बात अउ हे घुंघरू, ए सियानी न बिमला ह, यहू गलती करिस हाथ उठा के। ए, गोल्लर का दादा, वो गोल्लर ही। गोल्लर? त? कोन ढीले हे गोल्लर? तुमन ढीले। ए! हमन गोल्लर नहीं ढीले रे। वो अपन गुस्सा के मारे वो तोला मारे हे। त ले भाई, अब अउ तोरो गलती हे बिमला, तहूं माफी मांग ले। ये धरा ना आगू में, हाँ। वहाँ कर खड़े, एती आ ना। हैं? अउ तुम्हर घर हे कहाँ हे? दाऊ जी। हाँ, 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 हाँ। तुंहर घर जो मालकिन मन कहाँ हे? ले बलात हों ला। हाँ, ले बला, वहू मन ला बला। हाँ, हाँ, हाँ। काबर ओकरो हाथ हावे ना एमे। देख भाई, वहू मन दू चार रापट दे दिही जी, अब्बड़ अकन मत बलवइया हो। फोन करे हों, आत हे ओ मन। आत हे का? हाँ। ओ, एकर नोनी के नजर में गिर गेंव यार मैं। त मैं अइसे कहत रहेंव दाऊ जी। हाँ, हाँ। अब गलती तो होगे गा। हाँ, हाँ। अब तोरे घर कमात हों जी, यहीं। हाँ, हाँ। अब लइका समझ के माफी वाफी दे देबे ते। हाँ, हाँ। बोलत हों भाई, अब गलती त कर डारे हों। हाँ। ए मन ला अलगा के ते दोनों झन ला एक कर देथन गा, तब मोरो आत्मा ले कहीं ठंडक पहुंचही कहत रहेंव। अच्छा, अच्छा, मतलब गलती सुधारना चाहत हो। जयमाला भी अच्छा, हाँ, हाँ, बर बिहाव के बात कहत हे। बने बोलत ना सियान। हाँ, हाँ, हाँ। तोरे पाँव के बिछिया ला रानी बेच देंव जा। मैं अइसे कहत रहेंव जी। कइसे? हाँ, हाँ। अब मैं ह गलती करे हों ना। हाँ, हाँ। त मैं ह एकर संग शादी करके सुधारना चाहत हों गलती ला जी, बस। काकर संग शादी करके सुधारबे? ई चमरू के टूरा संग आगे तेला। बड़ा ढंग के गोठियाथे जी। नहीं बने। ओकरे सेती अभी झगड़ा लड़ाई होत हे। चल ठीक हे, ओ टूरा ल बला, चला रे। ओए। हाँ, वो लड़की लड़का के बिहाव कर। टूरा ये मत बोल। फेर मार मुड़ा दी। महाराज हों मैं अभी, एला हेर दे रे थोड़ा। वर ए पार आओ, वधू इस पार आओ। वाह। चलो, पलटो। चप्पल वप्पल ला हेर दो, ठीक हे? कहाँ चप्पल पहिरे, वो जूता पहिरे। ओकर जूता ला लुकाहू रे नोनी हो, 500 दिही त दुहूं भाई। चल हेर यार जूता ला। अच्छा, शहर के वो काला जूता ले हेरही। अरे यार, शहर वहर भाड़ में जाए, हमर में सादोचार में नहीं पहिने जूता। या। ले। हेर दे बाबू, हेर दे रे जूता ला, काय ओती राख, एती बस सही उधर राख। लेग रे नोनी ओला रे, लेग जा। या, ए, महाराज ला दे ना जूता ला। दे। कइसे? पूरा नशा उतर गे रे भैया। कइसे? हाँ, चलो। चालू करबो। वाह, त बर बिहाव ला नहीं करवाबे। ओम संसार सारम। या। अउ तेरे मेरे बीच में। या। इधर ही। कइसे मंत्र ल पढ़थे जी, हाँ? ओ यार, भुला गेंव मैं हन। तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन संसार। आई? हाँ, चलो, वर वधू महाराज के गाँव पाँव परो। या। वाह। हार वाला कम से कम। पहले सुन पाँव, मैं महाराज दूं, तेरे ले तिही करा भी। नहीं, नहीं, नहीं। नहीं, नहीं, तिही करा ना जी। नहीं, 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 आना जी, आना जी। मैं अब ते ह महाराज जी, कइसे तो? फिर से गाँव पाँव परो महाराज के। खुश रहो, तरिया म कूदो, सुक्खा नंदिया म कूदो। जा। होगे जी। अउ जयमाला ला। तो ये कुर्सी ल ते कार मढ़ाय? जयमाला लाने यार। कोन लानही? मैं महाराज, मैं लाने ल जात हों, ठीक हे? या, ना, ना, नहीं, ना, हार के व्यवस्था हो जाही। हाँ। दे दे बाबू, हार ला दे। ये मोर टेड़गी लउठी कहाँ हे? एला कोन धर रही? इच्छा धर रहूं, तुमन कोई मत छुओ। या। काय हो जाही फेर वो। हाँ। हाँ, हाँ। ओम भूर्भुवः स्वः, सतर्वितुर्वरेण्यम, 1 2 3 4 5 6 7 8, अउ 1 2 3 50 2 ब्रीन। या। चल रे, एक ठन हार ला निकाल रे। हाँ, रहा, रहा, तोला नहीं बोले हों अभी, ये तो बड़ा अलग मंत्र पढ़े लागी। या। साले याद नहीं आत रे भैया के, कदे कर गेलो। अटकन मटकन दही चटाकन उसने वाला। या। हैं? ई महाराजी ने। ले, ले, याद हे त बोल देना होती। पठानी नो। पठानी नो कथे नहीं बने, हमर वाला नहीं चले उसने वाला। हाँ, चल नोनी, तहूँ धर वो, हैं? अब मैं बोलहूँ तब एक एक, मतलब मोर घेंच में डालहू तुमन दोनों झन। कइसे करही? हैं? तोर घेंच में डालही? ओ, त महाराज में हा जी। वाह। अच्छा। लड़की लड़का मन अइसे डाली डाला होथे भाई। ते जानथा त बतास नहीं, गदहा नहीं तो। नहीं त ते महाराज भुला जाथा, ते कइसे बता। मोर याददाश्त कम रथे, उपाय। यहाँ पर गोठियाथे ना डोकरा। सुने। हाँ, हाँ। ए नोनी, ते काका का सन मत गोठियाय कर ना वो, अभी ते लगन। सास हे त कइसे मार दे, जाओ उधर दोनों झन जाओ। अभी लगिन के बेरा नहीं गोठिया, ए लड़का कइसे चुप्पे खड़े हे बपरा। हैं? हैं, कहीं खाए पिए हस बाबू, नहीं गोठियात हस। चल ठीक हे, तीर में आओ, नजदीक में आओ, वधू भी आओ। वाह, रहा ना, उत्ता धुरा हो गे, बिहाव होते हे, हैं? ओहो। एक बित्ता के छोड़ देंव जइसे मोर गोड़ ला राखे बर। मतलब ते सोशल डिस्टेंस के पालन करो कहा था। कोरोना, कोरोना, 1 मीटर के दूरी बनाए रखे। बड़ गोठियाथे ना, चटर चटर। हाँ, हाँ। कोन हरे दई हो? ते अब्बड़ मत गोठिया, डोकी दाई ल डिस्टर्ब हो, ठीक है? चलो ठीक है, चलो, अब ती ह एकर घेचौड़ा म डार। तो रहा तो महाराज, कहीं गोत्र वोत्र ल पूछबे तो। अच्छा, हाँ जी, ढंग के जीता हूँ। नहीं, ठीक है, आए रे, झोला धर के, ते झोला धर के मोर सन ते जाबे, ठीक है, दारी। तोर गोत का है बाबू? पहली लड़की के पूछथे गा। ये का है रे? तोर गोत के? अच्छा, पहली लड़की के पूछ, मैं हूँ कैसे महाराज? का गोत नोनी तोर? पनौटी। ये का गोत रे भैया? अउ तोर हा? बने बात। ए मन नइ बताए भाई के एकर गोत खेदइया, एकर गोत बेधइया। बोल इसकी जीवन भक्ति की जय, बोल सत्यनारायण भगवान की जय। चलो प्रसाद वरसाद बांटो। अच्छा, ये ला ऊपर डालना है का? चल, ते है ना, एकर हम डाल। वाह, तोर में नहीं, वो एकर में डाले जाथे। अउ ते ह मोर में डाल दे। देख न ते, कुछ भी भाई, हर चीज ला बताय लागथे। चलो, एक घाव ताली बजाओ, मोर पाँव परो महाराज के एक घाव फेर। अब देखो बाबू, सात वचन सुन लेव, ठीक है? साखोचार वाला है, साखोचार। सातों चार का सात वचन बताहूँ नहीं? हाँ, हाँ। पहला वचन है, ते ह ना गोदी माटी जाबे ना, त एला मत बोहाबे। एक खनी ते बोहबे। या। एक वचन समाप्त। दूसरा वचन, ते मोबाइल लेबे ना, बैलेंस ये डलही, अउ गोठियाहूँ मैं हा। या। ठीक है। अउ तीसरा वचन, तीसरा वचन का हरे? हाँ, हाँ, रहा, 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 आवत हे, आवत हे। हाँ, ते भियान सुतबे, त ये खटिया म सुतबे। या। अउ तीसरा हो गे। अउ चौथा वचन ये है कि 21 दिन ले तुमन ला अलग-अलग रहना है। काबर? हैं? काबर? अभी राहु केतु है एकदम नजदीक में है ना, हाँ, हाँ। सांठ हो जाही, ब्लास्ट हो जाही। ऐसे का? ठीक है? हाँ। हाँ, एला 21 दिन ना बिल्कुल चेहरा वाला नहीं देखना है भाई। ते ना इकट्ठे मइकेच में रहन दूहू। मतलब चौथा वचन है। हाँ, ये चौथा वचन है। हाँ। अब हो तो के अतकी तो आथे। अरे, अच्छा, अच्छा, सातवां वाला बाँचे जी। लास्ट सातवां वाला बताना। देखो भाई, झगड़ा लड़ाई नहीं होना है, मस्त प्रेम बना के रखना है। दू ठन ला ते खाबे, एक ठन ला देबे। काला, काला? कहीं लाव नहीं जी, सबेच ला बता ला। ओहो। अंडा लानही, चार ठन अंडा लानहूँ, दोनों झन दू दी ठन मत खाहू, उसमें फेर गए। एक झन दू ठन खाहू, एक झन एक ठन खाहू, बाँचही तेला आऊँ टाक में बबी या। कोन बर राख दे रहू। त अंडा खाए में कैसे होथे? अंडा खाए से ना ताकत आथे जी, वो हमर प्रोटीन है। अंडा गोठियाथे ना? ये डोकरा ल छड़ नहीं बता ले। एला कापी में लिख के देबे, पढ़त रही तहन। मोला तो लागथे तोला देख के गेजर गेजर मेटर मेटर मोला देख के का गेजर गेजर फजर फजर। तहूँ आ तहूँ मटमटिया से नहीं से आगू मत करत रहता। चलो, बड़े पापा है। हाँ। चल ठीक है, लड़का के बड़े पापा हा, चलो मोला पैसा दो। या। त महाराज के बिदा विदा नहीं लागही जी। ओहो। दे चावल दे छीट हूँ। भुरसी दक्षिणा कहा था। भुरसी दक्षिणा। कहाँ है भुरसी दक्षिणा? कहाँ है नहीं जेब में? बिहाव हो गए। बात खत्म कर। बिहाव, ई कैसे लकर लकर हो गए है कथों का आयल? अब बिहाव हो गए बाबू, अभी मड़वा नाचबो रे। चलो महाराज के पाँव परो। अउ लोग लइका हे त पहली कार्ड महाराज ला दूहूँ, ठीक है? कैसे करही? पहली कार्ड महाराज ला दिही गा मोला। हाँ। अब मैं ही ओकर नाम धरहूँ। मैं अभी सोच डारे हूँ। का नाम धरबे? लड़की रही ते मुन्नी बाई रही। हाँ। अउ लड़का होही ते मुन्ना भाई। मुन्ना भाई एमबीबीएस। यस। बाप रे। पूरा ए नाम रही। ठीक है बल्लू। नोनी, चलो एक घाव महाराज के अउ पाँव परो, खुश रहो। चलो अब मड़वा वड़वा नाचते हैं, अब अपन अपन घर को चलते हैं। हे, एक पेड़ आमा 36 पेड़ जाम। अउ तोला खाहूं जे कहिके। नड्डा 5 पैसा, नड्डा 5 पैसा भैया, सुवाद कैसा, नड्डा 5 पैसा। करी डारे का करब में मोर, का करी डारे का करब में मोर। अन्न पानी ला पिया दे करोना तोरे के सुन गावो मया ले ले, मया ले ले, मया ले ले, मया रूपी रीत वाली का वो मया ले ले, मया ले ले, मया ले ले, मया रूपी रीत वाली का वो मया ले ले। तो संगवारी हो, आओ, आओ, आप मन के समक्ष ए तो रिहिस शादी ला टोरवाए वाला हास्य प्रसंग। अउ अइसने काकरो बर बिहाव जब मिल गे हे अउ ओकर संबंध बन गे हे, ओला टोरवाना नहीं चाहिए। एकर बर आप मन ध्यान में रखू। आओ चलथन गीत संगीत की ओर, चित्रहार सदाबहार।